अब जब लोग हमरा लगे मिले खातिर आवेला, हम वो लोग के यह बात कहे नहीं कि पहला काम जौन हम वो लोग की जिंदगी में करे नहीं, हम ये कहे नहीं कि सवेरे उठते ही प्रार्थना करे के बा और रात के सोते से पहले प्रार्थना करे के बा। काहे कि हम जानता नहीं कि जब रिश्ता मजबूत नहीं खे तो शैतान रे पर अटैक कर रहल बा। रहुआ अगर अपना लइकन संग रोज 2 घंटा बिताओ तनी तो रोज मन करे टाइम बितावे के, काहे के और रिश्ता मजबूत हो चुकल बा। तो कई बार जब और मन ना करेला लेकिन कबो वो 2 घंटा बितावे नहीं और ये गो टाइम आवेला रे वो साचा में ढल जानी, तब परमेश्वर और प्रार्थना के और कान लगाए। वहाँ के पता बा कि आदमी औरत भाई बहिनी हमार बेटी बेटा रोज हमरा लगे आवेला सर। अरे वाह एगो औरत है रवा के सुबह उठ के अपना परिवार खातिर काम करे के बा, लइकन के स्कूल भेजे के बा, ओकनी के लंच बना के भेजे के बा, ओकनी के नाश्ता करा के बा, ओकनी के मरद के भेजे के बात है। 1 घंटा पहले उठी, सबसे पहले अपना बाप के पुकारी, उनका के ना पुकारे सारा दिन खराब जाए। काहे के हमके मालूम बा जंगाई ओही जैसे निकली और ओही जैसे निकलेला।